ब्रह्मा जाति मयूर चंद्रिका पाई आसिले बनकु धन आसिले बनकु सबुआंक संगे बद लगिले मनकु हे सर्प खुआई मारी देले को से ही है सर्प खुआई हे प्रभु मो स्वामी मयूर चंद्रिका पाई बनस्थ को आसी केउ सपुआ संगे कली कले के जानी ताकर एतसा होईची आपण मो स्वामी को बचाई दियंतु प्रभु आपण मो स्वामी को बचाई दियंतु हर हैम्यवती दुहे आनंद होइले दुहे आनंद होइले संजीवनी मंत्र पड़ी जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता पाई संजीवनी मंत्र पड़ी जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता पाई संजीवनी मंत्र जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता पाई संजीवनी मंत्र पड़ी जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता पाई संजीवनी मंत्र पड़ी जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता संजीवनी मंत्र पड़ी जीवन सदेले चेता पाई चढ़या उठिला बेग होई है चेता पाई उठिला शब्दर निद्रारू उठिला परी ए समय ऋषि दधिजी मिलिले हेलो ए समय ऋषि दधिजी भक्त ठारे दया बहिरे देखी सकल जन दंडवत काले से बहाना दे देखी सकल पचारती धर्म कर्म क्रियादि आखड़ा आदि तांकर कहिले बाबाजी सकल वृत्तांत कहिले बाबाजी सकल वृत्तांत शुणतु चढ़या
ମହାଦେବଙ୍କୁ ମନେ ମନାସିରେ ଆମେ ଅଟୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ। ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢ଼େଆ ବୀର, ମହାଦେବଙ୍କୁ ମନରେ ମନାସି ଆମେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବ୍ରତ ପାଳନ କରିଛୁ ରେ ବାବା। ଆମେ ହେଉଛୁ ଦଧିଚୁ ଋଷି। ଯେଉଁ ଭୋଳା ଲିଙ୍ଗ ଅଟନ୍ତି ରେ ବାବା କର୍ମ କର୍ମଦାୟକ, ସେହି ତୋର ପ୍ରାଣ ରଖିଲେ ରେ ଜାଣ। ପୁତ୍ର ଚଢ଼େଆ ବୀର, ସେହି ତୋର ପ୍ରାଣ ରଖିଲେ ରେ ଜାଣ, ସେ ଆମ୍ଭ ପ୍ରାଣ ନାୟକ ରେ। ଆନନ୍ଦ ବୀର କହେ ଜୟ ଭୋଳା ଲିଙ୍ଗ ହର ହେ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ବୀର। ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢ଼େଆ ବୀର, ଯେଉଁ ମହାଦେବଙ୍କ ଆଜ୍ଞାରୁ ତୁ ଜୀବନ ଦାନ ପାଇଲୁ, ସେହି ମହାଦେବ ହେଉଛନ୍ତି ଆମର ପ୍ରାଣ ନାୟକ ରେ ବାବା। ସେ ହେଉଛନ୍ତି ଆମର ପ୍ରାଣ ନାୟକ। ଚକ୍ଷୁ ବୁଝି ଋଷି ଉପରକୁ ଚାହିଁ ଜାଣିଲେ ସବୁ ବୃତ୍ତାନ୍ତ, କହିଲେ ପୂଜ ଯା ରାଜାଙ୍କୁ କହୁ ଯା। ପୁତ୍ର ଚଢ଼େଆ ବୀର, କହିଲେ ପୂଜ ଯା ରାଜାଙ୍କୁ କହୁ ଯା, ପୂଜୁ ସେ ପାର୍ବତୀ ନାଥ ଯେ ଜାତ ହେବ କୁମାର। ଗୀତେ ଭାସିଲେ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଯେ ଜାତ ହେବ କୁମାର। ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢ଼େଆ ବୀର, ଯେଉଁ ମହାଦେବଙ୍କ ଆଜ୍ଞାରେ ତୁ ଜୀବନ ଦାନ ପାଇଲୁ, ସେହି ମହାଦେବଙ୍କ ନାମ ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ ତୁ ପାର୍ବତୀ ବନକୁ ଯାଇ ରାଜା ହିରେନ ସେନ ରାଜାଙ୍କୁ କହିବୁ, ରାଜା ଦେବୀ ପୂଜା ଛାଡ଼ି ଯଦି ହର ପାର୍ବତୀ ପୂଜା କରିବେ, ତେବେ ହେଲେ ତାଙ୍କର ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେବ। ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି ରେ ବାବା। ହେ ମହର୍ଷି, ମୋର ପ୍ରଣାମ ଫେରନ୍ତୁ। ଯଶସ୍ୱୀ ଭବ ପୁତ୍ର, ଯଶସ୍ୱୀ ଭବ, ଯଶସ୍ୱୀ ଭବ। ମୁନୁ ଇତୁନୁ ସାନୁ ମଧୁପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 110, କୁମର ସ୍ୱାଇଁ ତେଲିପାଟଣା ଠାକୁରଙ୍କୁ 100, ଦିଲ୍ଲୀପ ସୁଲୋଚନା ରାନୀ ରାକ୍ଷୀ ଶିବାନୀ ଠାକୁରଙ୍କୁ 102, ଦିବ୍ୟରଞ୍ଜନ ମଙ୍ଗରାଜପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 100, ସାଇ ଜସ୍ତାପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 100, ରାଜକିଶୋର ପଡ଼ିଆଡ଼ି ଶିକୋ ଠାକୁରଙ୍କୁ 52, ବର୍ଷା ଶୁଭମ ପ୍ରିୟାଂଶୁ ଠାକୁରଙ୍କୁ 100, କୃଷ୍ଣ ବିଶ୍ୱାଳ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 50, କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଦାସ ଠାକୁରଙ୍କୁ 52, ପିସା ଠାକୁରଙ୍କୁ 50, ଚନ୍ଦନ ନାୟକ ପାଇକ ସାହି ଠାକୁରଙ୍କୁ 50, ଲୁଲୁ ଫିଲୁ ମଧୁପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 101, ଜିତେନ୍ଦ୍ର ସାହୁ ତେଲିପାଟଣା ଠାକୁରଙ୍କୁ 52, ରେମ୍ ବେହେରା ଭେଟବର ଠାକୁରଙ୍କୁ 50 ଟଙ୍କା, ସିତୁ ଜିତୁ ଆରଡ଼ା ଠାକୁରଙ୍କୁ 51 ଟଙ୍କା, ଓମ୍ ରାଜା ପାଏଲ ଶିଖରପୁର ଠାକୁରଙ୍କୁ 50, କଣ୍ଡୁରୀ ସାହୁ ହଂସରା ଠାକୁରଙ୍କୁ 52 ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ସେ ମହାଶୟଙ୍କୁ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ। ବାବା ଜୟ ଶ୍ରୀ ବାବା କମଳେଶ୍ୱର ଦେବ। रे कोली कोली पीकी बार पाई नन सफरी बुलाई बुलाई मो कोली निया बहना शांते हाँ झिया मो कोली रखिबनी के कोली नहीं गिरी आसीचु हाँ अच्छा झिया तू कौ जातिर झिया कहलु शांते मु होची सबरी पिला तू हाँ तू कोली नहीं गिरी आसीचु हाँ अच्छा की कोली आनी छाके टिके कहलु कहूची सुनो हाँ कुआ खिरी कोली नर कोली आंची बई चकोली लेखन कोली मु देखा लागई चुका
ଯେବେ ତ ପଟେଇ କୋଳି ତା ପିତ ନାରିକେଳ ଦେଖ ବାଳି ଆଣିଛି ତୋଳି କୋଳି ମୁଁ ଆଣିଛି ଯେତେ ତା ନାମ କହିବି କେତେ ଆଣ ହେ ଧାନ ଚାଉଳ ମୋ କୋଳି ଏ ଶାନ୍ତେ ହଁ ଝିଅ ଏମିତି ଅନେକ କୋଳି ଆଣିଛି ମ ତାହେଲେ ତ ଭଲ ଭଲ କୋଳି ଆଣିଛୁ ହଁ ଆଚ୍ଛା ଝିଅ ହଁ ତୁ କୋଳି ରଖିବା ଯେ ଆଚ୍ଛା ଇଏ ତ ବର୍ତ୍ତମାନ ଚୈତ୍ର ମାସ ଶେଷ ହେଇ ଆସୁଛି ହଁ ସବୁ ସବରୀ ମାନେ ଏମିତି ଗାଁ ଗାଁରେ ବୁଲି କୁହନ୍ତି ଆମ କୋଳି ନିଅ ଆମ କୋଳିର ଭଲ ଗୁଣ ଅଛି ଏମିତି ମହତ୍ଵ ଅଛି ଏମିତି ବହୁତ କିଛି କଥା କୁହନ୍ତି ହଁ ଆଚ୍ଛା ତୋର ଏ କୋଳିରେ ସେମିତି କିଛି ମହତ୍ଵ ଅଛି ଶାନ୍ତେ ମୋ କୋଳିର ବହୁତ ମହତ୍ଵ ଅଛି ଅଛି ହଁ କଣ ସେ ମହତ୍ଵଟା ଦେଖି ଟିକେ କହିବୁ ଟି? ଶାନ୍ତେ ମୋ କୋଳି ଯିଏ ବାବା ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଦେବ ବାବା କମଳେଶ୍ୱରଙ୍କୁ ମାନସିକ କରି ଖାଇବ ତାର ସବୁ ମାନସିକ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ତାହେଲେ ଏତେ ବଡ ଅଛି ତୋ କୋଳି ମହତ୍ଵ ହଁ ଆଉ ତାହେଲେ ମୋ ବାବାଙ୍କୁ ମାନସିକ କଲି ମତେ କୋଳି ଦେଲୁ ମୁଁ ଖାଇବି ଶାନ୍ତେ ଭକ୍ତିର ସହିତ ଖାଇଲେ ହଁ ସବୁ ମୁଁ ମାନସିକ ଭକ୍ତିର ସହିତ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ମାନସିକ କଲି କୋଳି ବିକା ଡାକ ଶୁଣି ଆସିଲେ ଗ୍ରାହକ ମଣି ସମୟ ସବର ମିଳେ ସତର सबरी କ'ଣ ରେ तोर कोली गार सरला ना कुछ बाकी अछि लो ନାଇଁ ରେ କୁଲି ତ ସବୁ ରହିଗଲା ରେ ताल तू जा से ऊपर से एडे बिक्री करी आसीबो ତାହେଲେ ମୁଁ ଆଇଲେ ଯାକେ ତୁ ଏଇଠି ଥିବୁ ମୁଁ ଏଇଟାରେ ଅଛି ମୁଁ ବିକ୍ରି କରି ଆସୁଛି ନମସ୍କାର ସବର ଭାଇ नमस्कार चढ़े भाई ଚିହ୍ନା ଚିନି ହେଲେ ବେগে ଚଢ଼ୟା ସବର ସଙ୍ଗେ ରସ ଭାସିଲେ ଗିର ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ସବର ଭାଇ ତୁମର ସବୁ ଭଲ ତ हाँ चढ़े भाई मोर सब भल हेले तुम भल कथा कहल ତାହେଲେ ମୋ ଭଲ କଥା କହୁଅଛି ଶୁଣ ଚଢ଼ୟା କହି ଶୁଣ ହେ ସବର ଭାଇ ଆହେ ଭାଇ ଦିନେ ଯାଇଥିଲି ପକ୍ଷୀ ଧରିବାର ପାଇଁ ପକ୍ଷୀ ପାଇଁ ବୁଝିଲ ସବର ଭାଇ ଦିନେ ମୁଁ ପକ୍ଷୀ ଧରିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲି तापर कौन हैला चढ़े भाई ସର୍ପଦଂଶିବାରୁ ମୋତେ ରକ୍ଷା କଲେ ହର ଶମ୍ଭୁ ହର
ଠାରୁ ପାଇଲି ମୁଁ ବର ସେହି ବର ବୁଝିଲ ଶବର ଭାଇ ମୋତେ ଦିନେ ସର୍ପଘାତ ହେଲା ମୋର ପ୍ରାଣ ବାୟୁ ଉଡ଼ିଗଲା ଏଇ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଦେବ ମୋତେ ଜୀବଦାନ ଦେଲେ ଆଉ ମଧ୍ୟ ସେଠାରୁ ମୁଁ ବର ପ୍ରାପ୍ତି ହେଲି ତୁମେ ସେଠାରୁ କି ବର ପ୍ରାପ୍ତି ହେଲ? ପାର୍ବତୀ ବନରେ ରାଜା ଶ୍ରୀହିରଣ୍ୟ ସେନ ରାଜା ସେନ ହରଙ୍କୁ ପୂଜିଲେ ନିଶ୍ଚୟ ପାଇବେ ନନ୍ଦନ ସେ ନନ୍ଦନ ବୁଝିଲ ଶବର ଭାଇ ଯଦି ପାର୍ବତୀ ବନରେ ରାଜା ହିରଣ୍ୟ ସେନ ହର ପାର୍ବତୀଙ୍କ ପୂଜାରେ ଲାଗି ପଡ଼ନ୍ତି ତାହେଲେ ତାଙ୍କର ପୁତ୍ର ଜାତ ହେବ ଏଇ କଥା ତୁମେ ଯାଇ ରାଜାଙ୍କୁ ବୁଝାଇ କହିବ କାଇଁ ତୁମେ ଯାଇ କହୁନ? ପିତା ମାତା ଛାଡ଼ି ମୋର ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ନାହିଁ ସ୍ଥିର ନାହିଁ ରାଜାଙ୍କ ଆଗରେ ସବୁ କହିବ ବୁଝାଇ ଆହେ ଭାଇ ଶବର ଭାଇ ପିତାମାତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଆସି ମୋର ମନ ଭଲ ନାହିଁ ତୁମେ ଯାଇ ରାଜାଙ୍କୁ ବୁଝାଇ କହିବ ତୁମେ ତାହେଲେ କେବେ ଆସିବ ଚଢ଼େଇବା ଭାଇ? ମୁଁ ପୁଣି ଆସିବି ଦିନେ ରାଜା ଦରସନେ ଦରସନେ ଶ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଦେବ ରାସରେ ଭଣେ ଦେବ ଭଣେ ବୁଝିଲେ ଶବର ଭାଇ ମୁଁ ଦିନେ ରାଜାଙ୍କ ଦର୍ଶନରେ ଆସିବି ତୁମେ କି ରୂପ ନେଇ ଆସିବ? ମୁଁ ବୀଣାକାର ହୋଇ ଆସିବି ନମସ୍କାର ଶବର ଭାଇ ନମସ୍କାର ଚଢ଼େଇବା। अरे सबर ଜାଣିଲ ସବରି कौन रही तू मुंडरे हाथ दे कौन पाई बचु रे ବୁଝିଲ ନା ସବରି? ହଁ। ଚଢ଼େଇବା ଯା କହିଗଲ ନା ମୋ ମୁଣ୍ଡ କିଛି କାମ କରୁନିଲ। बोला मा चढ़े भाई कौन कहला रे ତାହେଲେ ଏବେ କହୁଛି ଶୁଣ। କହି ସବର ବାଣୀ କି କରିବା ଏବେ ପ୍ରାଣ ମିଟନି ସବରିଲ ନବନା କରିଲ ନଦୀ ସାଇ ବୁଦ୍ଧି ପୁଣି सबरी हाँ चढ़े जा कहगल ना मो मुंड किसी काम करनिल चढ़े तो बंधु जन कही गले जेऊ हित बचन सबर रे नवनागर रे पाइबा बहुत धन चल सबरी
चढ़िया भाई तो जहाँ कही गला हमको बहुत धन रत्न मिल रे कथा अटई सत छोट जाति आम बड़ निरंत सबरिल नबना करिल देह हेउछि कंपित सबरी हाँ कौन करबा कहल कहलो अरे कि विचार कुह राजाଙ୍କ ଛାମୁକୁ ଯିବାକୁ ଭୟ ସବରରେ ନବନାଗରରେ ନଦୀ ସେ ମୋତେ ଉପାୟ ସବର अरे सब चल सबरे कौन करबा कहलु मत तो भाई डर लागुच रे सहजरे नारी जाति राजा को जना न करी वृत्ति सबरिल नबना करिल पारिलानी मो सकति सबर हाँ कौन करबा कहल कहलो अरे कि विचार रीति स्वामी थाउ थाउ जीव युवती सबरे नबनागरे दांडे हेब अपकृति सबरे अरे सब कल्ला सबरे अंडराटा थाउ थाउ मु माई पिलाटा कहबाकू जीबी तते शर्म लागबनी कि रे ला शर्म केन पाइ लागलो बड़ बड़ जा कहू तू ताल था बे मु चलली ए सबरी सुन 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 क्या रे बुझला सबरी हां मो मुंडू गडबे उपाय जुटिलो बोला मा क्यों कहलु ताले बे कहू दिसु कह बे उपाय करबा दंडे हटे बुली टाई करबा सबरिल नबना करिलो राजा चामकु न जीवा ए सबरी हां कोली बिक्री करी पतर करी गाना ने चल तू मते सही सा कहिथिले मु तो ऊपर काई रागी थांती कहलु हो एबे चल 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 जीवा कोली तोली जाइथिलु पार्वती बनकु सुनिलु आतिया पूर्वा शून्य वचन सुना सुना जाने सुना सुना जाने रुतानु है कहे आसु क्या जा देवी पूजा छाड़ी राजा पूजन्तु शंकर पार्वती बन रे हुआ निरंतर प्रभु देवे वर पाइबे अवश्य से दिव्य कुमार से प्रभु को से पागल जाए परोग चढ़या बंचिला काली मरण रु देख होई दृढ़ मन बुझिबाकू गले से पार्वती बना आसरे पिलाए मोरा गोली किड़िया एही गोली खाई दंडे आटे गाउता आयुष बढ़िब गीते
चल सबरे ब्रांड पालेंदिस्तना केंदूल पूनु पुचपुजे इरिगिल पेस्तना केंदनाडु लोंडर सजबाई चापे सुपा सुक चप्पा चापा ससुर को चापा ए झियो कोन केंदनाडु ए को केंदनाडु तमरो छळा को जाति बेले को जाति को मते को मकाबी करजु रोंड ऑल पे नेंदा एल के नेंदा इस्तना रोड बियान इस्तना आल को नेंदा लांटो इंदे सजबाई तू निता बाल दिखला चप्पा उल्ला उला ससुर भी ओडिया रे कहो अरे बुढ़ा ओडिया बुझु रे ओडिया रे कहो ने बाड़े की पाका तक छोड़ दे मो बुढ़ी बुझाई दबो ए जियो उआ उआ ओडिया रे कहो बोल मा मौसा हां तू उड़िया बुझुचु ओडिया रे कहो बोल मा कहउछ सुनु हां हइरे हे बाड़ी खिया अधा बसिया गदा बसिया ठाकुरानी खिया भेंडा बसिया ए छतर खिया पतर गोटिया बर रोगिया पोकरा मकरा खिया हां तू मकरा खिया क्यों आसिक मो दिहर धका हालु रे एटा क्लियर ओडिया कहिला जियो ना एटा तोर ओडिया हां एटा तोर ओडिया हलो दांतुरी छोड़ी पानी केंदारी हलो डेंगा मुई हलो घोड़ी मुई हां बगर टाकी काडा रे बर रोगिया पोकरा गाड़ी करछु बर रोगिया को चोपाई देबी चोबेई देबू बाड़ी खिया ऊपर ठिया चढ़ी ए सळार हलो ससुर बेले कहे तमर की जाति अरे बुढ़ा मो बुढ़ी बुझाई दबो रे तमर की जाति कहे सामर जा ए संबर ना ठेकुआ म सामर तो सामर जाती हौ हां हां ए कोंग्रे कले से संबर अरे बुढ़ा मोर सबर जाति सबर एटा ससुर पुनी सं लाणी ना रे बुढ़ा सबर जाति सबर ए हे बुझी गली अरे जो जंगल जो पक्षी मरामरी कर रे सबर कुआ हो अच्छा हेलो जिया उआ हां ना टठ बोल मा तू तो डाकिले मुआ कली अब केन कहउछ रे पोकरा पाठ पढिनु नहीं आज्ञा कहू हला हेलो जिया उआ पुणी से हलानी बोल मारे रोड आल पेनेस्ते नाड़ कोड़ केंद नाल बियान आस्तना अरे नु सुलार जे बितला चप्पा चला चका तो असुर बेले कुआड़ को भाषा कौन शिखी हेंदी बा ओडिया बिल्कुल कहू ना दिया रखा अच्छा झिया उआ कुआड़े आसीचु मु आइची कुल बिकी छळार कुली काम करिया कहिची झिया आ भल हला आम राजांगर लेबर फेबर नाहांती टे शॉर्टेज अछंती खराटिया धान पळे आसिलानी जाहा घइता जणा मिसिकी रुआ रुई कर दबो ना रे बुढ़ा हमें कुली बिक्री कराइछु कुली ये ससुर बबू कुण हलानी अरे बुढ़ा कुली एहे मु सळाटी बुझी पारुनी हलो झिया कोली हां से कथा कहनु कुल होजु अच्छा कोली व्यापार करिए गइछु ना हां कोली व्यापार करछु ना को सब जानिछु आ कुली बिकुची जंगल लटर काठ मुंजे आनुची जड़ी बुटी पुटी दउची एंता हाकी चलुछु आ हां सब काम झिया करूची जड़ी बुटी दउछु हां सारा सब को रोग कोन सब दियादी करूछु बोल मा ए ठंडा को मुंड बिंदा को सब जोता कहबो सब रोग को गोटे पान देबेले रोग रो गोज मारते ए झियो पूरा रोगर गोज मार दउची हां गुटे पान अच्छा झियो ये मु राजांकर सब काम दाम करी 3 दिन हैला बर्तमान निद होउनी तार पई को औषध रखीछु एल मा बढ़िया औषध रखिची हां अल्प क्या ना बहुत निद होन रे नाने बिल्कुल निद होनी ताल टिके ए सबा कल्ला सबरे बुढ़ा को टिके कोड़ा पानटे दबा कोड़ा पांड जेन दिन निद होइतो हबो टिके गुटे काम करबू कोन करबी बाजार को जीबू बाजार को बाजार जीबी ए रमेश पात्र पाखु को जीबू नाले बाबू पात्र पाखु को जीबू हां देखिछि आजीबू गोटे चाउल औषध गोट पाकट आनिबू अच्छा ताकू गोली की अमूल कुल देहरे पी दबू बोले तो गाँ जाक घर जाक डाकी लेबी आ निद भागियोनी भल कोड़ा निद आइबो हइलो तू को आइकु मो बंश मारिया को ना रे बड़ रोगिया तो कहलु निद होनी मोर से पान रे तो दुनिया जाक भल होउती खाई की मो ना जिए सुनिबा द्वितीय थर आउ औषध ना कहले ता रुग छाड़ी के एकदम पळेबो केंदी जीवन जे से ता लाश उठी जाई पुरी रे जन अस्थि पड़ी थबो जाइलु भल औषध तू रखिछु अच्छा हौ ये झिया उआ अच्छा की कोली आनी छु कहबुटी ए केत प्रकार कुली आनी छि रे तार ना नाही एल मा कंटई कोली नर कोली बर कोली खीरी कोली बेतरा कोली टेंगे टेंगे नारुआ कोली सोत पाटेंगे इति अनेक कुली आनी छि
ଏ ଗୁଡାଏ କୋଳି ଆଣିଛି ହେଲା ଝିଅ ସେ ତ କୋଳିରେ ସ୍ୱାଦ ଲାଗୁଛି ତ बोल मा अंक पर नागिब रे ଆଚ୍ଛା ହଉ ଝିଅ ଗୋଟେ କାମ କରେ ତାହେଲେ क्या रे ନୁଗାଟେ पैसा बा चल सब रे। डोल के ना दसना पार एले पैन है दूल कर Ano sila tar pachala? Black na ko black ko. Pilag di tight na. Wali kili mari kilo di tatum tu dai tari kilo di. Mano da pass pass mano khali kali yiru kuri mahal banta hal banta. ଶଶୁର ମତେ ତ କହିଥିଲି ଓଡ଼ିଆରେ କହିବା ଉଠି ମାହାଲ ମାଣ୍ଟା ବାବା ମାହାଲ ମାଣ୍ଟା ଶଶୁର ଓଡ଼ିଆରେ କହିବୁ ଯା Are buda mo budi kyon ko tu luka de kya gure? ଶଶୁର ପିଲେ ମୂର୍ଖ ଜାତି ପିଲେ ତୋ ବୁଢ଼ୀକି କହିଲି କୋଳି ବାଛିଆରୁ ନୁଗାଟା ବାହାର କଲେ ସିନା କୋଉ କୋଳିଟା ଖାଇବି ମାଲ ମାଣ୍ଟା ମାଣ୍ଟା ଏ ଝିଅ क्या रे ଆଚ୍ଛା ହଉ ଦେ କୋଳି ଦେ पैसा दउनु ହଁ କୋଳି ନ ଖାଉନୁ बोल मा कुली खाइ पैसा दबु ହଁ ମୁଁ କଣ ମାଗଣା ଖାଇ ତତେ ଦେଖାଯାଉଛି गुटा खाइबु କୁଟା ଖାଇବି କେନ୍ଦ୍ରା ଖାଇବି କେନ୍ଦ୍ରା ଦେ କେନ୍ଦ୍ରା ସେଟା କେନ୍ଦ୍ରା କୋଉ କୋଳିଟା ଦେଖେ ନା হ্যাঁ ने এইটা তাহলে তোর কেন্দ্রা শ্বশুর পিলে কষি কেন্দুକୁ আଣିକି ନା କେନ୍ଦ୍ରା ବୋପାଲୋ ଏଟା କେତେ କଷା କିଲୋ ଝିଅ ମିଠା କୋଳି କଣ ଦେ ଏଟା କୋଉ କୋଳି एटा पेल पेंदा পেল পেন্দা রে বাবা ইয়ে ঝরিয়া পিছাঠু আনিকি পচা আঙ্গুরକୁ ନା পেল পেন্দା এটা ପାଣିଆ ଲାଗିଲା ଝିଅ ଆଉ କଣ ଖୋଜିବେ ने ने पानी केंद्रा ଏଟା କୋଉ କେନ୍ଦରା पानी केंद्रा ଶ୍ୱଶୁର ପିଲେ ବୁଢା କାକୁଡିକି ଆଣିକି ନା ପାଣି କେନ୍ଦରା ହେ ମୁଁ ଏଟା ଖାଇବିନି ପାଣିଟା ଲାଗିବ ଦେ आ भल कोली आनी ची ହଁ ମୁଁ ତ ଭଲ କୋଳି ମାଗୁଛି द्रिपेली खाइबु ना त्रिपेली खाइबु ଶଳାର ଏଇ କୋଳି ନା ମୁଁ ଆଜି ନୂଆ ଶୁଣୁଛି ଦେଖି ଦେଖି ସେଇଟା କୋଉ କୋଳି त्रिपेली এইটা ତିରପେଳି ରେ ବାବା ସପ୍ତବେଣୀ ସାପ ଭଳିଆ ହେଇଛି ଏଟା ତିରପେଳି ଖାଇଦଉ ତିରପେଳି ଖାଇଦେ ଶ୍ୱଶୁର ପିଲେ ଜାଳା କଦଳୀ କାଣି ନା ତିରପେଳି बोल मा ଓଲମା ରକମ ଓଲମା आ नहले द्रिपेली नउनु ସେଇ ଗୋଟିଏ ମା ପେଟର କୋଳି ରଖେ ସେଇଟାକୁ ଆଉ କଣ କୋଳି ठिया नारुआ ଏ ଶଳାର चुचुम बोले नार बोही पड़िब रे बुढ़ा चुचुम खाइबु এইটা ତାର ଠିଆ ନାରୁଆ କୋଳି ଏଇଟା ଶ୍ୱଶୁର ପିଲେ ବୁଢା ବଙ୍କୁଡା ଭେଣ୍ଡିଟାକୁ ଆଣିକି ନା ଠିଆ ନାରୁଆ जा रे बड़ गया दे तू बड़ गया कुरी खाइबु तू मो पैसा दे हम चल जु କଣ दे पैसा दे ହଁ ପଇସା ମୁଁ ଦେବିନି କି दे पैसा दे ଆରେ ରାଗୁଛୁ କଣ ପାଇଁ तू बड़ गया एत कथा खाइ के एत कथा तू पैसा दे हम चल जु ଏତ କଥା दे ଦେବି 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 ଏ ଝିଅ ମନ ପଇଲା ଦେବି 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 ଆଚ୍ଛା କହିବଟି ମତେ କଣ ଏଇନେ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଥିଲ ନିଅର ପିଲେ କୋଳି ଖାଇବ ତମ ରାଜାଙ୍କୁ ଯାଇ କହିବ ପାର୍ବତୀ ବନକୁ ଝିଅ ଏ କଥା କହିଦେଲେ ମୁଁ पइसा ଦେଇ ପଳେଇବ हरे बाड़ी छा गालुआ तू तो कुली खाइबु मो पैसा देबु तू बड़ गया कहू तू किया रे बड़ गया କିଏ ସେ ତ କହି다 अरे बाड़ी छा मो बाड़ रे बांधी के बाड़ी छा को घिर घिर कर फोपाड़ी देबी बाड़ी छार हन्नु हाड़ भांगी देबी खाली मो अंडा अछि बोली तते रक्षा अछि ମୋର ଭାଙ୍ଗି ଦେବୁ हन्नु हाड़ भांगी देबी बाड़ी छार जानिनु नुआई गोटे भी धादे तो हन्नु हाड़ भांगी ଆଲୋ ଝିଅ କାଳି ଲାଗୁଛି ମୋର ପାଟି ଗୋଟେ ବାହାରି ପଇଲା ଏ ଗାଁର ମୁଁ ଗୁମସ୍ତା ଏସବରି ଏ ଗାଁର ହେମଦସ୍ତା ହେଁ ମୋ ଦସ୍ତାନା ଶିଳ ବୁଆ ଆଉ କିଅଣ ରେ ବୁଢା ଆରେ ଏ ଗାଁର ସବୁ ଭଲ ମନ୍ଦ ପିଲେ ମୁଁ ସବୁ କାମ କରେ बोल मा गाँव तू ताले काम दाम करछु बोले पाट हलिया गाँव ହେଁ ହଳିଆ ନା ଚାକର କିଅଣ ମୂର୍ଖ ଜାତି ପିଲେ ମୋ କଥା ତ ବିଲକୁଲ ବୁଝୁନ ତମେ ମାନେ ରାଜାଙ୍କର ମାନେ ମୁଁ ମୈତ୍ର मा मित की रे ମିତ ମିତ आ सुन सुन तते कहू मु कहउतली आसरे पिलाय हम कुली खाइबो तुम हिरण्य सेन राजा को जाई कहइबो से देवी पूजा छाड़ी जदी पार्वती वन रे हर पार्वती की पूजा करिवे ताहाले ताकर पुत्र जात हेबो ଆଉ କଣ हां ଆଚ୍ଛା ପିଲେ ତମେ କଥା ସବୁ କେମିତି ଜାଣିଲ ଆମକୁ ଚଢା ହେଇ କହିଗଲା ହଁ ହଉ ଯା ଆମ ପଇସା ଦେ ଆମେ ଚାଲିଛୁ ଏ ବଳଦ ମୁଁ ତୋ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ବେପାର କରିଛି ଆରେ ବୁଢା ପଇସା ଦେ ଲାରୁଆ ଖାଇଛି ମାନେ ତ ମାଗି ନ ଦେଇ ପଇସା ତୁ କେସ୍ अदे अदे मत दे पैसा हम चल हम कहले पुणी केत बाट जिबु रे ମୁଁ ପଇସା ଆଣିଛି କି आओ आ बरो गया यार आ में पकड़ा शार का जाऊ रे କଣ ସିଆଡେ ଗଲା ତୁ ମତେ ପାରିବୁ ମାଇକିନାଟା ପଳି ଲୋକ ତୁ ପିଟି ଦେବି ଯେ बाड़ी छा ऊपर चढ़ी जिबि जे बरो गया ए सब सबरे आ बरो गया खाइ बरो गया जा
ଘରକୁ ଆସିକି ମତେ ପୁଣି ଦମ କହୁଛନ୍ତି। ହଁ ହଉ ଗୋଟେ କାମ କରିବି, ଯାଉଛି ଏ ଖୁସି ଖବରଟା ରାଜାଙ୍କୁ ଜଣେଇଦେବି। ହ୍ୟାଲୋ ବିଶେଷ ସୂଚନା